अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी मन्ना अलैना बिबाअसति नबिय्यि आखिरिज़्ज़मान वस्सलातु वस्सलामु अला नबिय्यिही व नबिय्यिना सय्यिदिना मुहम्मदिन सय्यिदिल इंसि वल जान व अला आलिही व अस्हाबिही इला यौमिल मीज़ान। अम्मा बअदु फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरानिल करीम वल फ़ुरक़ानिल अज़ीम। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लज़ीना आमनू व कानू यत्तक़ून। सदक़ल्लाहु मौलानल अलियुल अज़ीम। इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। सारी जमात सबूरी मिली करे सलात शरीफ पढ़ायो। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। इज्जत नहीं एहतराम दे काबिल प्यारा मुसलमान भाईरो, यारी शरीफ जी ने बाबरकत महफिल में अल्लाह साईं मुखे अवां के अचण जी तौफीक ॾिनी। जन्नते गौसे आज़म जी आशिकन ये यारी शरीफ सजाइण में कोशिश कई। अल्लाह साईं उन्हनि जे रिज़्क़न में, रोज़न में, बच्चन में, मालन में, उम्रन में, औलादन में, इज्जतुन में बरकतूं अता फरमाए। कुरान शरीफ मां अवां जे साम्हूं जेके प्यारा अल्फाज पढ़िया उन्हनि में अल्लाह जल जलालुहू वलियन जूं निशानियूं ॿुधायूं। असां जे मुआशरे में असां तव्हां पंहिंजूं निशानियूं ठाहे छॾियूं। हर माण्हू चए थो त बाबा जेको मां सम्झां या मां सोचां वली उनखे चइबो। मेयार असां ठाहियो। हर कंहिं माण्हूअ जो पंहिंजो पंहिंजो मेयार आहे। ॿाहिराड़नि में वञ त पंहिंजो मेयार, शहरनि में वञ त पंहिंजो मेयार। कई माण्हू अहिड़नि माण्हुनि खे वली सम्झनि था जेके शरीयत मुतहरा ते बिल्कुलु कोन्हे, पर माण्हू उन्हनि खे वली सम्झनि था। यानी इहो माण्हुनि जो पंहिंजी सोच, पंहिंजो मेयार, पंहिंजो अकुल आहे। वली अल्लाह जो आहे त अल्लाह वधीक ॼाणंदड़ आहे त मुंहिंजे वलीअ में कहिड़ियूं शयूं हूंदियूं। अचो त अल्लाह जे क़ुरान खां पुछो। यो थोड़ो डिले घटाई बा।
अल्लाह से फरमाता है अल्लज़ीना आमनू व कानू यत्तक़ून इन खां पहिरियां जेकी आयत मशहूरा अला इन्न औलिया अल्लाहि ला खौफुन अलैहिम वला हुम यहज़नून खबरदार जेके मुंहिंजा वली आहिनि उन्हनि ते ख़ौफ़ बि कोन्हे उहे ग़मगीन बि न हूंदा आहिनि इहा उन्हनि जी हिकिड़ी अज़मत आहे इन्हनि खे इहो मक़ाम उन मर्तबे ते पहुचल आहिनि जो हाणे उन्हनि खे को ख़ौफ़ कोन थो थिए ऐं ग़म बि नथो थिए वरी हिते चई त बाबा हाणे उहे कहिड़ा आहिनि के ख़बर पए त हीउ वली आहे वली बि असां वांगुरु आहे असांखे बि नगो हुनखे बि नगो असांखे बि कन हुनखे बि कन असांखे बि हथ हुनखे बि हथ असांखे बि पेर हुनखे बि पेर मोजा मौला भला असांखे ॾस त सही न असांखे के ख़बर पई असीं वलियनि जी दामन वठूं अल्लाह जो त वलियनि में ॿ शयूं हूंदियूं अल्लामा फ़खरुद्दीन राज़ी इन आयत जे हेठां लिखियो त ॿ क़ुव्वतूं जंहिंमें गॾिजनि उहो वली आहे ॿ पावर हे बिजली हले पई त हिन में पावर आहिनि पावर ईंदो त बिजली ईंदी लाउड हलंदो ॿिनि क़िस्मनि जा पावर हूंदा त उहो माण्हू वली आहे कहिड़ा पावर हिकिड़े खे चइबो आहे कुव्वत अमलिया ऐं ॿी कुव्वत आहे इअ्तिक़ादिया जेको वली हूंदो उन जो अक़ीदो ख़राब न हूंदो इहो ज़हन में हुजेव करिश्मा ॾेखारेव उॾी ॾेखारेव तव्हांजे साम्हूं कई तरीक़ा करे ॾेखारे पर जे हुनजे अक़ीदे में ख़राबी आहे त उहो वली न आहे मां कोन थो चवां अल्लाह से फरमायो अल्लज़ीना आमनू जेके ईमान आणनि जेकॾहिं करशमन ऐं अजीब अजीब करतबनि जो नालो विलायत आहे त वॾा वॾा हिंदू अजीब करिश्मा ॾेखारनि था पर उन्हनि खे वली कोन चइबो छो त क़ुरान थो चए त वलीअ जी पहिरीं निशानी त अक़ीदो ख़राब न हुजे कट्टर सुन्नी हुजे वली आहे विच जी मुन्नी आहे गप जो किलो आहे उहो वली न आहे मां पंहिंजे तरफ़ां नथो चवां क़ुरान शरीफ़ जी रोशनी में वली उहो आहे जंहिंजो अक़ीदो दुरुस्त हुजे बाक़ी अक़ीदो न आहेसि उहो भली तव्हांखे छा बि ॾेखारे तई हुनखे अल्लाह जो वली नथा चई सघो ऐं ॿी कुव्वत हुन में हुजे अमल जी अमल नेक हुजनिसि ईअं न त अमलनि में ख़राबी हुजे निमाज़ पढ़े ई न रोज़ो रखे ई न ज़कात फर्ज़ थिएसि त ॾे ई न हज फर्ज़ हुजेसि त अदा करे ई न इहो वली न आहे वली हुनखे चइबो जंहिंमें ॿिनि तरहनि जूं कुव्वतूं गॾु थियनि अक़ीदे जी कुव्वत बि ज़बरदस्त हुजेसि ईमान जी कुव्वत बि ज़बरदस्त हुजेसि ऐं वरी अमल जी कुव्वत बि ज़बरदस्त हुजेसि शरीयत मुतहरा जो पाबंद हुजे त वली आहे न त भली मौजज़ा करामतूं ॾेखारे उहा करामत त कान्हे तव्हीं खणी चओ इस्तिदराज ज़ाहिर करे वली न आहे वली उहो आहे जेको मुस्तफ़ा जी शरीयत जो आमिल आहे असांजी सिंध जी सूंहं भिटाई साईं बि चयो पाण फरमाइनि था त शीनो शरीयत जा ताबे थिया तमाम शरीयत ते पूरा हूंदा फरमाए तो शीनो शरीयत जा ताबे थिया तमाम तन के तरीक़त जो मन में मच मुदाम मन में वरी तरीक़त जो मच बरदो जो ज़िक्र पियो वली फरमाए तो तन के तरीक़त जो मन में मच मुदाम हलिया हकीकत सामू मारिफत मकाम जन्नत पीतू जाम गुरख कडिया कापड़ी सुभान अल्लाह जो ही न था वॾा माण्हू आयो न ॾाढिया त चओ सुभान अल्लाह
कर तरीकत तकियो वली यो ही थींदा फरमायो तो कर तरीकत तकियो शरीयत सुञाण ए ये नेट देवी चंदा असां सी सिंध जा भिटाई जा वारस आहियूं भिटाई त शरीयत जो पाबंदा चओ भिटाई मदीने जे मीर जो बच्चो आ सोह सिंध जी शान वारो आल लतीफ मर्तबे ऐं मान वारो आल लतीफ अवां पढ़ायो अवां वज मस्जिद शरीफ में अल्लाह जी वली जो जिक्र कयो जो सोह सिंध जी शान वारो आल लतीफ मर्तबे ऐं मान वारो आल लतीफ सरवरी कौनैन जो सालिह बच्चो पाक परवर खे प्यारो आल लतीफ लतीफ जी वारस हुजण जी दावा सुलिया लतीफ कट्टर सुन्निया लतीफ आशिक़े रसूला लतीफ शरीयत जो पाबंदा मनकबत उन जी लिखे इदरीस छा दाहिरी खे याद यारो आल लतीफ हथ मथे खणी जो सुभान अल्लाह ए सब वली शरीयत जा पाबंदा ए जेकी चंदा सी भिटाई जा वारस आहियूं सिंध असांजी आहे बाजू सिंध आहे वलियन जी सिंध आहे लतीफ जी सिंध आहे कलंदर जी सिंध आहे भिटाई जी सिंध आहे रोज़े धणी जी उन्हनि खे मुंहिंजो गुस्ताख नबी जा ओ काफ़िर तोते लानत जा वसकाराहन सुभान अल्लाह अवां में पढ़ायो अवां जो नालो सरकार जी गुलामन में अचे गुस्ताख नबी जा ओ काफ़िर तोते लानत जा वसकाराहन अरे तू जाहिल अजहल ओ जाबिर तोते लानत जा वसकारा केड़ी इल्मी गाल तो कईया बकवास करण का सवा जाहिल दुनिया ऐं उक़मा बेखासिर तोते लानत जा वसकाराहन अमीर उमर जो दौर हो बहरीन फतेह थियो बहरीन में हबीबन जा नडड़ा नडड़ा उम्मती नडड़ा रांद पिया कन हाकी रांद कंदे कंदे ही बाल उछलियो बाल उडामी हिकड़ी ईसाई पादरी खे वनी लगो बाल जो पादरी खे लगो त पादरी चिड़ी पियो उन बाल खणी पाजी हिथा रखियो नडड़ा आया चाचा बाल तले कोने बाल हलो इधर चाचा बाल ली कोने बाल क्यों चाचा भला जी ईअं नथो ॾी मदीने जे साईं जे सदके में ॾे सरकार जे सदके में ॾे हुननि खे कहिड़ी ख़बर त ही गुस्ताख आहे ही बेदीन आहे ही सरकार जो दुश्मन आहे उन बेहया मदीने जे साईं जे बारे में गुस्ताखी कई होया त नठड़ा बेटा फरमाए तो भली जायूं माउरूं सदियों सालिहन मशर जे मैदान में तनी लाज मिलन ॿियन वीचारन ओ जागा अजाया कया सुभान अल्लाह गैरती बचड़ा लठियों खणी ज़ट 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 हमरा पइजी वियो अमीर उमर जो दौर अमीर उमर खे चयूं साईं झेड़ो थी पियो आहे नढड़नि ईसाई मारे विधो पाण फरमायूं इन नढड़नि खे कुझु न चओ साईं सज़ा जेल थे तो सज़ा न जेल न
यो ओ अमीर उमरा जे अदालत जा मिसाल लंडन अमेरिका वारा दीदार उन अदालत वारे अमीर उमर चयो इन गुस्ताख के मारियो इन नडलन के सजा न दियो मदीने मोकलियो न ओए नडला मदीने आया त अमीर उमर पाण बाहर निकरी उन नडलन जे इस्तकबाल जे ला बीठो सुभान अल्लाह। नारे तकबीर, नारे रिसालत, नारे तहकीक, नारे हैदरी, नारे पीर। साईं मुफ्ती साहब कर तरीकत तकियो शरीयत सुञाण हियो हकीकत हैरतू माग मारिफत मान हुज साबूती असान पुसण का पालू पुसण माना गंदगी गुनाह इन्हन का बचन दे कदे पर मैं तो कर तरीकत तकियो शरीयत सुञाण शरीयत जे खिलाफ हली बेटा हलंदो जा ए जेके चंदास आसे असांजा पंहिंजा रंग कर तरीक़त तकियो शरीयत सुञाण हियो हकीकत हैरतू माग मारिफत मान उज साबूती असान पुसण खां पालो रही हर वली शरीयत जो पाबंदा इहो ज़हन में हुजे वे को भी वली हुजे वड़ा वड़ा बादशाह पीर दस्तगीर मञो स्थान सभई ओना मञो सा तो सुभान अल्लाह कोन चओ सिंध हिंद अरब अजम सुभान अल्लाह। गौस जो था मनिन कदम साई मां बे उन्हे जो गुलाम हाम नाम पढ़ायो मां बे उन्हे जो गुलाम मां बे उन्हे जो गुलाम जीलानी का जे को फिरियो एक न दफो कई दफा सो आखिरियो आत्मा देखनी जो सुभान अल्लाह जीलानी का जे को फिरियो एक न दफो कई दफा सो आखिरियो उनके घुर्जे छड़े बहम हितड़े चवे थी दुसरहम साई मां बे उन्हे जो गुलाम जब मां बे उन्हे जो गुलाम मां बे उन्हे जो गुलाम मुरीदन ते करम वडो लथो ॾिसे ओहो आ जॾो छो न चवा खुलम खुलम हिकिड़ो आहे गौसे आज़म साईं मां बे उन्हे जो गुलाम संदन किताब छपियो तकरीरुनि जो हिकिड़ो त वॾो आहे ॿियो नंढड़ो 3 महीननि जो तकरीरूं पाण उन में फरमायो हक़ीक़त ला तशहद लहु शरीअतु फही ज़ंदक़तुन जेका पीर चवे त बाबा मां शरीयत जे खिलाफ मां वॾो पीर आहियां मां शरीयत जे खिलाफ हलंदुसि पाण फरमायो न न न हर उहा हक़ीक़त ला तशहद लहु शरीअत ला तशहद लह शरीअतु फही ज़ंदक़तुन जेको शरीयत जे खिलाफ हले ओ बेदीना जिंदीका अदा दस्तगीर उनके जिंदीक चे तो मां वली चौस दस्तगीर चे शरीयत जे खिलाफ आ त जिंदीका असी दस्तगीर की मनु बेन के छो मनु कान शरीयत जो आमिला अञा नडलो त अम्मा जीजल के जी अम्मा इजाजत दे त वनी दीन जो इल्म पढ़ा सुभान अल्लाह थोड़ो आवाज दी पान फरमायूं त अम्मा इजाजत दी त दीन जो इल्म पढ़ा मां चयो त हाणे वरी मुलाकात थे अलाए न थी तोखे मां ही पेसास भी थी तो जे वालिद साहब जे हिस्से में मिल्कियत में
80 दीनार आया भाइरा हो हाणे इन भाइरन के अदूद 40 हिकड़े के 40 ॿिए खे तूं मूंसां मुलाक़ात थी अलाए न पर मूं मां जो तोखे चवणा कॾहिं कूड़ ॻाल्हाए जान अमर चयुस ऐं अब्दुल कादिर कूड़ न कॾहिं चइजा दुनिया ख़ातिर बातिल आॾो पेश न पुटणा पइजा नज़र कर त नानू तुंहिंजो मदीने जो मीरवा ॿिया पीर तुंहिंजा मुंहिंजा ही पीरन जो पीरवा अॼो के दौर जी मां वांगुरु न जो पाण छोकिरे खे रिमोट हणी ॾे त डांस हीअं हलंदी नच जा हीअं गाना हीअं ॿुधजा फिल्मूं हिन ते हलंदी पर हीअ मां वाट ते वेंदे चोरन पुछियुसि बचड़ा तो वटि छाहे खिली चयाई 20 अशरफियूं सोन सिबियल ही आहे कॾहिं कूड़ कोन चवंदुसि सच त मुंहिंजो सेरवा ॿिया पीर तुंहिंजा मुंहिंजा ही पीरन जो पीर ओ चओ त सही वॾेरा न थियो वलीअन सभिनि जो साईं मुंहिंजो दस्तगीरवा ॿिया पीर तुंहिंजा मुंहिंजा ही पीरन जो पीर साईं इदरीस अहिड़े मुर्शिद जो छा शान बयान कयां माल ही मिल्कियत जान जिस्म ही कुल कुर्बान कयां कंदो कुर्बदारी पंहिंजी कुर्ब कसीरवा ॿिया पीर तुंहिंजा मुंहिंजा ही पीरन जो पीरवा नाराए तकबीर नाराए रिसालत नाराए तहकीक नाराए हैदरी नाराए पीर ताजदारे खत्म नबूवत दस्तगीर बादशाह पीर जे हथ ते मशहूर वाक़ियो आहे 60 ॼणनि तौबा कई धाड़ी लहा लुटेरा हा ओ साईं जो पुट हो सैयद अब्दुल रज़ाक जीलानी बादशाह पीर जे वॾे पुट जो नालो हो अब्दुल वहाब ॿिए जो नालो हो अब्दुल रज़ाक अब्दुल रज़ाक जो मूं बाबा खां पुछो हो बाबा तहां जे हथ ते जन 60 धाड़ेलनि तौबा कई पर फरमायूं तौबा त कयूं नेक त थिया पर विलायत जे वॾे दर्जे ते बि पहुता हा एतिरो मक़ाम ऐं मर्तबो मूं वठी ॾिनो मान पाण जामिया निज़ामिया में बगदाद में पढ़िया ज़ाहिरी इल्म हासिल करण खां बाद बातिनी इल्म 25 सालनि ताईं कर रिवायतुनि में 40 साल तो जी ऐं मुंहिंजे मुर्शिद बगदाद वारी इबादत में रियासत में मुजाहदन में मशक्कतुन में चिल्ला कशी में अल्लाह जी याद में पंहिंजी जिंदगी गुजारिया सारी रात सुबहान जागी चर याद कयो तन जे अब्दुल लतीफ चए मिटी लधो मान कोड़ी कन सलाम आगे अचो तन जे जड़ पान जंगल में रहा इबादत में रियासत में मुजाहिदन में अल्लाह ताला जे हबीब करीम जे इन बजड़े चयो त मूं सोचियो हो शहर नवी तुम हाणे मां जंगलन में अल्लाह जी इबादत कंदुसि अल्लाह ताला जी तरफां आर्डर मिलियो त अब्दुल कादिर रुगी जंगलन में न वे इहो फैज़ इहा नूरानियत इहो कमाल जेको मदीने जे मीर जे सीने मां तुंहिंजे सीने में आयो आहे इन फैज़ खे महदूद न कर बगदाद हल पाण बगदाद आया फरमाइनि था मां तकरीर कोन कंदो हुयुमि हिकिड़े दफ़े मस्जिद जे भर में सुतो पियो
पियो आया निहारिया त मदीने जा साईं मुझे मथा विचार पाण फरमाइन पिया ओ मुझा पुत्र अब्दुल कादिर जी मुझा नाला करी तकरीर छो नथो करी साईं मां कीअं तकरीर कयां हिते वॾा मौलवी वॾा पीर वॾा मुहद्दिस वॾा मुफस्सिर वॾा बलीग वॾा मंतिकी साईं मौलवी हिते आहिनि मां कीअं तकरीर कयां पाण फरमायो तूं नदर को नहीं बात खोल तुझे बात में मां मदीने जो मीर पजे फेद जो सुभान अल्लाह नारे रिसालत या रसूल अल्लाह नारे तहकीक बचार यार नारे पीर दम दस्तगी ताजदारे खत्म नबूवत जिंदाबाद ताजदारे खत्म नबूवत जिंदाबाद जिंदाबाद मूंखे मदीने जे साईं पाण चयो अल्लामा जलालुद्दीन सुयूती जो किताब आहे अल हावी लिल फतावा उन में साईं हिकिड़ो बाब क़ाइम कयो आहे त उहे माण्हू जन खे सुजागी में सरकार जो दीदार थियो आहे न निंड में न सुजागी में उन्हनि सुजागी जे दीदार वारनि मां हिकिड़ो दस्तगीर बादशाह पीर बाही सुभान अल्लाह दाऊद हले भला सुभान अल्लाह तुझो पीर मोजो पीर दस्तगीर तुझो पीर मोजो पीर दस्तगीर दस्तगीर हे फरमायूं बगदाद जी जामिया मस्जिद जी भर में सतो पियोस ओचतो मदीने जा साईं आया सुभान अल्लाह या बुनैया लिम ला ततकल्लम ओ मुझा पुत्र जी बाबा जी नाम तकरीर छो थो करी ॻाल्हाई छो नथो साईं मां कीअं ॻाल्हायां हिते वॾा वॾा मौलवी अना रजुल अजमी फकैफ अतकल्लमु अला फुसहाई बगदाद मां अजमी आहियां हिते वॾा वॾा मौलवी मां कीअं तकरीर कयां पाण फरमाया तूं निधण को थोरी बात खोल तुझे बात में मां पंहिंजे बात जो पाणी विझां हक सुभान अल्लाह सरकार जी बात जो पाणी का आम शे कान्हे जॾहिं बात में 7 दफ़ा फरमायो त पाण मूंखे पंहिंजी बात जो लोआब विझी फरमायो हाणे हल तकरीर कर ॿाहिरि जो निकतुसि बगदाद जा माण्हू अॼु हिते साईं हाफ़िज़ साईं कारी मोहम्मद फयाज़ तव्हांखे दावत ॾिनी जलसो रखी ऐलान कई इश्तिहार छापी तव्हां पोइ आयो पर जे इश्तिहार ऐलान न अचनि तव्हांखे कहिड़ी ख़बर त जलसो आहे अल्लाह जे हबीब करीम जे बदिले चयो मां ॿाहिरि जो निकिरां बगदाद जा माण्हू भॻा पिया अचनि ओ सैयद अॼु असांखे तकरीर त हली ॿुधा फरमाए थो मां मिंबर जे मथां चढ़ी वेठुमि वॾा वॾा आलिम पीर फ़क़ीर दरवेश मुफ़स्सिर मुहद्दिस मुफ़्ती ओए सभई मुंहिंजे तकरीर में अची वेठा डप पियो थिए अजीब कैफ़ियत पई थिए थोड़ी देर खां बाद में ॾिठुमि त अली मुश्किल कुशा आयो सुभान अल्लाह मोहब्बत इश्क जो मज़हर अलीउल मुर्तज़ा है अली जा हुबदार पढ़ाइन बाकी ॿिया न पढ़ो मोहब्बत इश्क जो मज़हर